तो राम राम भाई सभी साथियों को। तो भाई आज हैप्पी दिवाली। तो दिवाली की शुभकामना भाई सारे भाइयां ने। सवेरे सवेरे उठ गए थे भाई, उठ के भाई अपनी बाइक छेड़ ली थी। बाइक छेड़ने का कारण आपने बतावांगे भाई साहब, आम के पत्ते ल्याणे थे, आम की तोरण बनाने की तैयारी थी अपनी। आज दिवाली का अवसर पर भाई आम के पत्ते ल्याणे बहुत शुभ है। तो मैं और जस्सू चल पड़े थे मोटरसाइकिल ठा के अपना खेत की तरफ, और खेत में तो आप ले आए थे भाई साहब आम के पत्ते। तो जैसे ही खेत में पहुंचे भाई, खेत में अपने मोटरसाइकिल लाई थी साइड में, उसके बाद में हम गमी में को चल पड़े थे। ये देखो भाई आम का पेड़ उरे ताऊ ऋषि और का खेत में है, उरे ताऊ ऋषि और का खेत में। तो फिर सवेरे सवेरे मैं ले आया आम के पत्ते तोड़ के, जस्सू मेरा गैल जा रहा था। देखो भाई जस्सू जान लग रहा है। तो जस्सू और मैं भाई आम के पत्ते ले लू के आपां ही चल पड़े थे भाई साहब खेत में। तो ये अपनी बाइक खड़ी है अपनी, धन्नो अपन ले आए थे भाई घरां तै। फिर धन्नो ने ले लू के नहा धो के आपां पहुंच गए घरां, उसमें छक दिए बट। तो भाई ये रहे आम के पत्ते जिसे आपां घरां ले आए थे। फिर भाई माता जी और उरे घर वाली लग रही थी अपने रोटी पानी का प्रोग्राम करना। या देखो भाई, अब पहला भी अपन ने आम के पत्ते की माला टांगी थी, तो यहाँ पे अपनी जो है तो आम के पत्ते की माला 2-3 दिन में हो जाए खराब, क्योंकि 2-3 दिन में ये सूख जावे पत्ते। तो जस्सू का नया ड्रेस देखो भाई, नब्बू भी अपना नहा धो के तैयार हो गया था, काची कैड ली ड्रेस। या ड्रेस कई दिन हो गए भाई नब्बू की ले रखी थी उरे। देखो भाई नब्बू का ड्रेस है भाई वो आज का गजब का। देखो तो नब्बू और मैं भाई फोटो फाटो के हो जाए जेब में तो पैसे? जी लाई रे बार बार बाहर। बायां ना कड़े टांगेगा और बांह ठीक तो है तेरी। इस करके। हैं? तो देखो भाई रेती खत्म हो गई थी। ये रेती ले आया, हाँ, जस्सू बैठा भाई, रेती खत्म हो गई थी, राजेंद्र नवासा अपना आ गया। लग रहे थे, जस्सू अपना रेहड़ी में बैठा था। भाई, नवासा राम भी अपना आ गया था, राजेंद्र पक्की करा। ठोक ले आया था, नवासा राजेंद्र जाएगा, मैं भी गल्ला जा रहा था भाई, आया था उरे, फिर जस्सू ने गैल दिया हुआ रेता, कसी। बराबर का कसी, बगा बगा के बलेरो का चक्को भाई। ठुआ भी देगा रे। चक चक का अपना राजेंद्र ने भर ली इसकी बाल्टी। बाल्टी में लेके बाल्टी में लेके जाएगा राजेंद्र भी। कुत्ता है, सिस्टम देखता भाई। रेती ले जाने का। ए, तेरा यार। देखो भाई, वो जान लग रहा है। मासा जीत गया अपने में। अपना लग रहा है, रेती रुती क्या लगा, अपना रेती रुती भीतर खेलेंगे। दिवाली के। अच्छा, ठीक है भाई। फिर बाबा नब्बू भी आ गया, ये नाले का लटका रहा। आ गया था बाहर देखने खातर भाई, के खड़ा हो गया, खड़ा हो गया। टीम तैयार है। और अपने राजेंद्र जी आने लग रहे हैं। ओ आवा भाई राजेंद्र, देखो भाई। यार, आने लग पार्टी भारी तो लगदी तने? हैं? सही है। भारी बुरी तो लगदी तने। ना, ये तो मैंने फिर ठीक है। माल पानी बढ़िया वाला नहीं है। टेक्निक गला खेलेगा। क्यों राजेंद्र? हैं? और बाल्टी चक्का ही हो गया। सब्जी वाला रामफल अपना। अरे सब्जी लेवांगे आप। खा लो सब्जी, टूट जाई कब्जी है। क्यों तो? नहीं, नहीं लेंगे तो कब्जी। हाँ, नहीं लोगे तो दूना बनाई कब्जी। आप ले लो। ताऊ है कहता भाई, ताऊ पै अपन ले ली थी आज मटर, मटर की सब्जी बनाओगे भाई, गोभी ले ली थी, मटर ले ली थी, दोनों तुलवाएगा अपन घरां दे दी। तो या छात रह रही थी भाई थोड़ी ही, या एक पट्टी का काम और रह रहा था अपना, इस करके रेती मंगाई थी अपन, रेती रह गई थी घाट। तो भाई या छात छुत पक्की कर दी थी अपन। फिर भाई घर वाली लग गई थी अपना तोरण बनाण, माला बनाण, आम के पत्ते जो मैं ले आया था उसकी डिजाइनिंग में बढ़िया ढाल कटिंग करके, तो भाई आम के पत्ते की माला बनानी कर दी थी घर वाली ने चालू। तो इस प्रकार से कटिंग कुटिंग करके लग रही है तैयार करना आम के पत्ते की माला। तो भाई फिर आम के पत्ते की इस माला की सजावट के लिए अपन ल्याणे थे कलर। कलर मैं ले आया था डोमस के, नए कलर मैं ले आया 20 रुपया के। ये कलर कुलर ले आके भाई बढ़िया डिजाइनिंग हो जाएगी और साफ सुथरी एक नंबर की तोरण बन जाएगी भाई। आम के पत्ते शुभ हैं तो आप भी घर में आम के पत्ते की माला लाया करो भाई। तो ये देखो भाई इस प्रकार से फूलों की माला बन जाए है। ये इस प्रकार से कटिंग करके आप इस तरह भी बना सको, अलग डिजाइन में भी बना सको, नेट पर आप देख सको। हमने या देखी थी, इस करके हम या बनाने लग गए भाई। फिर भाई रंग रुंग अपना खोल दिया, रंग रुंग देखे थे भाई सारे राय, कई राय रंग थे इसमें। फिर घर आली लग गई भाई साहब अपना बुरश ठा के इसका ऊपर शुभ लाभ और जैसे अपने भी शुभ के वर्ड हो है नी, शुभ लाभ होया, सतिया होया, ओम होया, ये बनाने लग गई थी भाई। तो देखो भाई ऐसे पीला कलर गेला पत्ता के ऊपर बहुत बढ़िया बन जाएगा यो। इस प्रकार का कलर का गेला सजावट करेंगे जो और भी बढ़िया तोरण बनेगी और भी बढ़िया माला बनेगी भाई साहब या। क्योंकि भाई टाइम का गेला गेला आर्टिफिशियल सौदे आने लग रहे हैं। आर्टिफिशियल की बजाय अपने जो आसपास में जितने भी शुभ की चीज़ें, उन चीज़ों का माला बनाया करो। फिर माता जी ने और भाई साहब या अपनी जो गोवर्धन पूजा हो, गोवर्धन बना दिया था और जस्सू भी लै रहा था माँ गेले तैयारी कराने गोवर्धन की। नवासा आ गया था, नवासा और मैं जावांगे भाई कलियात। तो वह कोमल भी उरा लग रही थी, भीतर देखण लग रही थी। कोमल भी ने कहा, मेरी भी एक माला बनानी है, मैं भी घरां टांगूंगी। तो भाई माला बना के कर दी तैयार घर आले ने। देखो धागा में परोण लग रहे हैं, धागा में परो परा के इसकी आप टांग देंगे ऊपर। तो भाई सबसे पहला मैंने जाना है कलियात, उसके लिए हम चलते हैं फिर। तो मैं और नवासा पहुंच गए कलियात। कलियात में आज कसूती भीड़ लग रही है भाई साहब। आपां पहुंचे फिर ताज स्वीट्स पे। ताज स्वीट्स पे स्वीट्स की लग रहा था पूरा भंडार। जमा देखो भाई, लाइन पर लाइन, जमा न्यू पूरा कस्टमर हो रहे थे बंदे वाले। एक नंबर का सिस्टम कर रखा था भाई ताज स्वीट्स वाले ने भी, पूरी मिठाई सारी राई कर रखी थी भाई। फिर हम घर आए के भाई गर्दन अपने बनाए के माँ ने कर दिया था तैयार भाई साहब घर वाले ने। और लाने दाने भी लग रही थी पूरा भाई साहब, ये दीवे दावे बे रखे थे अपने, दीवे दावे बे के कर दिए थे तैयार घर वाली ने। तो ये देखो भाई, गर्दन अपना बना दिया था। उसके बाद भाई जस्सू और दे दिए मैंने बम पटाखे। बम पटाखे देखण लग गया जस्सू अपने। देखो सारे राय संभाल है, फिर के के जुगाड़ में ले आए हैं। बम, तिल्ली बम, बीड़ी बम, धागा बम, पॉप कर, अनार अनूर, लटरम पटरम के बेरा के के सौदे थे भाई। दोनों ने खोल खोल के देखे भाई, खंडिया दिया सारा सौदा। नब्बी ने भी सारे राय फुलझड़ी फलझड़ी ठैक है, पूरा बिघन मिटिया दिया। फिर भाई नब्बी ने रात ने ले दिया बाजार। नब्बी ने कहा, भाई मैं भी इतनी सारी इतनी सेल करूंगा। मैंने पूछा, भाई कोई की कितना का है? कोई आइटम 10 की बताओ, कोई आइटम 50,000 की बताओ, कोई आइटम बताओ 20 रुपये की। मैं देखो भाई सारी रही आइटम नब्बी ने धर ली थी। तो वह नब्बी तै बात बूत करके आपां ने फिर देख्या भाई साहब, घर आली लाग रही थी उरा अपना रंगोली बनान। रंगोली के कलर अपने ले रखे थे, छह सात राय रंग ले आए थे, पाछली कढ़ाई हैं रंग अपना बच रहे थे, तो बढ़िया ढाल अपना रंगोली की तैयारी करने लगी घर आली। तो ये देखो भाई साहब, और माता की मूर्ति माती लाके बढ़िया ढाल अपन लाइट लुइट लगा दी थी कई दिन पहला। नब्बे अपने चिमड़ गया भाई गड्डी के जमा। वो अब्बे वो छोटे, मार दी दो का। शाबाश। बनाना। इतनी देर में भाई छोटा भी आग्या प्रसाद प्रसूद लेगा। छोटा और तो बहुत है, दो गधा मार ली थी भाई। छोटा लेके आया था प्रसाद, प्रसाद अपन थाली में ला लिया भाई, थाली धर दी थी। ला भाई मखा सारे अना का इसमें थाली में घाल दे, छोटा ने प्रसाद घाल दिया भाई। तो देखो भाई छोटा है लिया था अपन तो। फिर भाई उसके बाद अपना रंग रूंग आगे लाए, फिर डिजाइन तैयार कर दिया था घर आली ने। इसका अंदर देखो भाई सब सतिया सुतिया बनावेंगे और फिर उसके ऊपर दीवा दावा धरांगे। अब हाले काम अधूरा रह रहा था, तो देखो हाले लग रहे हैं। कई राय रंगा का डिजाइन के लिए रंगोली बनावा, घर में सुथरी लागे। जस्सू अपना उरा हैप्पी हैप्पी तो लिख गया, दिवाली लिखना भूल गया। मैंने दिवाली की स्पेलिंग स्पूलिंग कोनी आंदी, न्यू कहे माँ ठीक है भाई। तो ये देखो भाई, फिर अपने घर आली ने बनाई दी थी यार रंगोली साफ सुथरी ढाल। इतनी देर में भाई तो तोरण बनाई थी, तोरण में मन्ने मारा गंगा जल का छिंटा भाई सब, क्योंकि गंगा जल के लिए शुद्धिकरण हो जाए कोई भी चीज जब आपां बनावा हाँ तो उसको गंगा जल के लिए धो लिया करो। तो ये वाली तोरण की माला बना के घर आले ने कर दी थी बालकन तैयार। फिर मन्ने ये बारणा में लानी थी भाई सब, बारणा में लाना खातर में बाहर लिकड़्या, लहर लिकड़ गया अपने दोनों साइड में कील गड़ रही थी। पहला एक कील की तरफ लाया, फिर दूसरी कील की तरफ लाया भाई। तो ये देखो भाई, इसमें माला ना आपां लगाए थे इब। और लगने के बाद काफ़ी ज़्यादा सुंदर ये लगेगी भाई, क्योंकि पहले वाली जो माला थी वो अपनी सूख गई थी। हफ्ता 10 दिन पहले आपां ने बनाई थी, वो भी काफ़ी ज़्यादा सुंदर लग रही थी। नेगेटिविटी नहीं आती है, पॉजिटिविटी रह जा घर में। इस करके भाई सब ये तोरण की माला बनवाओ और घर पे लगा लिया करो दिवाली वाले दिन तो विशेषकर। और जब भी आपका हवन हवन कराओ तो उस दिन भी लगाया करो। तो या भाई लगा लगू का अपन कर दी थी तैयार। देखो भाई सब, इसके बाद ये पत्ते जो थे एक सार कर दिए मैंने और ये कर दी थी रेडी भाई। अब देखो इसको फाइनल, देखो इस प्रकार से अपन इस पर ये डिजाइन बनाए थे घर वाले ने भाई। तो माला मूला लाएगा भाई सब, माला मूला के लिए एक दो खींची फोटो। फिर भाई रात होगी, रात ना अपन औजार औजूर धर लिया अपने गर्दन में, गर्दन में धर के औजारां की अपन मारांगे धोक, क्योंकि भाई सब औजार सबसे जरूरी हैं, इनके बिना अपना कुछ नहीं है। रोजी रोटी जो भी है जिस भी भाई का है तो अपना उनकी जरूर धोक मारा करो भाई गर्दन पूजा के साथ में। तो माता जी उरा लगी रोटी पानी की तैयारी करण। फिर अपन भाई सब धोक धाक मार के दीवे दावे लगी घर आली, सारा को दीवे दावे के घर ने सजाए देंगे भाई सब। तो उसके बाद भाई आतिशबाजी चालू हो गई थी अपनी। जस्सू लग गया उरा बम पटाखे के लिए थाली में धर के ऊपर, और नब्बी भी उरा चटर मटर कर रहा था, बोले मैं बजाऊंगा, मैं बजाऊंगा। तो ये देखो भाई, ये देखो भाई, जस्सू लग रहा है बना ना बजान, लेकिन डरण भी लग रहा है भीतरे भीतर, कसूती ढाल डर रहा है। ओ देखो भाई जिबलू ने ओ ला दिया नार भाई, नार अपना चल पड़या है। ये देखो भाई, अनार मैं छोटे ले आए थे, क्योंकि ज़्यादा बड़े अनारां का कोई फायदा कोनी, क्योंकि बालक वो पीसे की वेस्टेज भी कराएं। लेकिन न्यू आप दिवाली पे थोड़े बहुत तो हम पटाखे फुलझड़ी बाल के जलावां हैं। तो माता जी भी लाग रही हैं उरे बालकां के लिए फुलझड़ी जलान। नब्बी ना चक्की पर फुलझड़ी, नब्बी ना फुलझड़ी लाण खातर भाई कोमल ले रही थी अपना मोमबत्ती, कैंडल, कैंडल ले रही थी, जो उसका ऊपर लाण लग गया। नब्बी अपना फुलझड़ी नहीं जला, लेकिन फुलझड़ी नब्बी की जली कोनी। नब्बी तो कई दिन में जलावेगा, ऐसा काम कर दिया नब्बी ने। तो भाई अगली दिवाली आ जाएगी, तो भाई नब्बू पे जली कोनी, नब्बू हो गया गुस्सा। तो फिर वो उसकी माँ ने जला जलू के फिर दई भाई नब्बी तै, एक दे दी उसकी माँ तै, माता जी तै दे दी भाई फुलझड़ी। फिर दोनों जने लग गए अपना फुलझड़ी जलाना भाई। तो ये देखो भाई, माँ भी लाग रही है और अपना फुलझड़ी फालझड़ी जलाना दिवाली वाला दिन। फिर भाई बालकां के लिए फोटो फाटो खींची, एक आधी वीडियो वाडियो बनाई इस नब्बू के लिए और उसकी मम्मी के लिए। जस्सू अपना कल्ला ही बिजी हो रहा था, इस करके हमने आप बना ली थी। फाइनली भाई कोमल ने फिर के करया, अनार धरया अपना पड़दी पे, पड़दी पे अनार जलाना खातर कोमल ने धरया, तो मैं मना कर गया, माँ ना बेटा नीचे रख के जलाओ, कदे नीचे कोई आंदा जांदा हो, इस करके नीचे रख के जलाना चाहिए। कोमल ने ला दी थी आग, लेकिन अनार अपना जलया बंदा ही। जस्सू अपना खड़ा खड़ा देखण लग रहा था।